पद्भ्याग्ं शूद्रो जायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुर्सूर्यो जायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणात् वायुरजायत नाभ्यासेदन्तरिक्षं श्रेष्ठोद्यमवस्तदात् पद्भ्यां भूमिस्तोत्रम् तदा लोकागुणकल्पयन् मयस्कराय च शिवाय वतराय महेश्वराय महादेवाय ते नमो नमः वृक्षं जयाय महावीराय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय कालाग्निकालाय कालाग्निरुद्राय शिशिशेखराय विरूपाक्षाय कपर्धिनेय नीललोहिताय वृक्षं जयाय महावीराय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ओम नमो मुखमनेत्राय पूर्णं नमस्ते सुतन्मने बाहुभ्यामुतातशिन्ये नमः। मल ओम नत्यं जोरणिमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतन्ये दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः वोर्ध्वञ्जिगात्म्यं नोस्तद्गोपते एषा चतुष्पत्याः। ओम ज्ञान्देश्यान्देश्यान्देशरीर्जा भृजा सहस्राक्षा सहस्राव सभूमिं विस्वता व्रत्वा अत्यदष्टदशाङ्गुलः पुरुष एवादकं सर्वं यद्धो उता अमृतवशेषाणः यथा वृक्षं जयाय महावीराय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय कालाग्निकालाय कालाग्निरुद्राय ते नमो नमः। कामधेन्यनमनेरणोन्यं वृक्षं जयन्माहेश्वरण्यं महामागिन्यं नमो नमः। जगत्सस्यादकारिण्यं नमो नमः। ब्रह्माण्डकोटिरूपेभ्याय नमो नमः। माहेश्वरण्यं महामागिन्यं नमो नमः। मगधो देवेभ्याय नमो नमः। शम्भवेन लोभेश्वरण्यं सर्वेश्वरण्यं नमः। सर्वमयाय नमो नमः। सर्वयन्दात्मकं नरतन्त्ररूपिण्यं मानोन्मन्यं माहेश्वररूपिण्यं शम्भरूपेभ्याय नमो नमः। ईश्वरो विक्रमेशमिन्यं मेधाविक्रमरूपेभ्याय नमो नमः। श्रीमातृरूपेभ्यां नमो नमः। जंजोरणमेह गातुं यज्ञाय गातुं यज्ञवन्देवी स्वस्त्रस्वस्त्रमानुषेभ्यः वोत्तं जगन्निम्नात्वद्गपते चतुष्पत्याः। ओम ज्ञान्देश्यान्देश्यान्तिः नासरीर्या भृजा सहस्राक्षा सहस्रावत् सभूमिं विस्वता व्रत्वा अत्यदष्टदशाङ्गुलः पुरुष एवादकं सर्वं यद्धो ओमित्याभय्यमतामृतत्वशेषानः यदन्नेन तिरोहते याता बाणसमिपातो ध्याजा पुष्पपुरुषः पातो अश्वा विश्वाभूतानि तपादश्वामृतं दिवे कृपात् भोगवत् पुरुषः शासनानि शने अवे तस्मात् विराट